चल जलंगा हो जाई। चले आकाश से देवता लो जय जयकार करे लगे, जय हो सत्यवादी राजा हरिश्चंद्र की। फूल के वर्षा होखे लागल। धरती डोले लागल, आकाश कांपे लागल और जाल के डोम और राजा हरिश्चंद्र के नाम के चेंज किला से तोर नाम ही ना रही, तोर नाम रही हरिया। अरे हरिया हो गईले हे राजा, हरिया हो गईले। अब बरिसल विपत्ति बदरिया राजा हरिया हो। हरिश्चंद्र कर जी मालिक का जने कहियो कोनो यार के लाश से आ जाए, कैसरा चाहे यार के लाश आवे तब, चाहे गदार के लाश आवे तब, चाहे पाहुन के लाश आवे तब, चाहे सार के लाश आवे तब, चाहे यूपी के लाश होखे तब, चाहे बिहार के लाश होखे नियम एगो बा। जे विपतिया में डलले हे रे ताईबा, आज विपतिया में डलले रे हया बलायो बरतिया के, आज विपतिया में डलले रे। कुकुरा लेके भागे ठटरी, आसियारा कहीं भारता तरी। आजेव ना देह पैतर के सावन हो घिनावन। हर हर आंख से आंसू गिरता। डर के मारे बाबूजी से ना कह के अपना माई से कहे, माई जे उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई। जौना लड़का के नाश्ता सोना का थरिया में नौकर सजा के पीछा पीछा घूमे से जे मालिक हमें से एगो मुंह में डाली ना नहीं होने लड़का मुंह फिर दे। वो लड़का के बसिया रोटी खराई मेटावे खातिर नहीं खे मिले न बेरा पर बबुआ के रोटी बासी हो रानी खुद ही दास। पंडित से कहतरी जे ठहरी तानी देख ली सुरतिया ए बाबा जी। राजा जी करता कहतरी जे फेर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी। ले लहो विधाता जवन ले इम्तिहानवा आधावे से तो बोले बानी तानवा हो सजनावा। अरे महाराज इलास तोरा रोहित के मार्केट के ना तेरी तोरा बेटा के लाश है चल जो एक के दफनावे से पहले कर देवे पड़ी। कहली मालिक तोरा बेटा के लाश है। कहले जे हमारा बाप के लाश रही तब जेकर नून खाता नहीं ओकर कानून ऐसन बा। हरिश्चंद्र जी हाथ जोड़ के कहले जे रवा सब इतना प्रसन्न बानी तो जौन सतयुग में हमार परीक्षा रवा सब ले बानी कलयुग में भुला के कबो कोनो भक्त के गलतियों से ऐसा परीक्षा लेवे के प्रयास जन करो सब है। नहीं तो द्वार पर खाम्हा में बांध के लौरी से मार के हाड़ मांस चामाल गा को प्राण काट दिए। सतयुग की बात है बाबूजी। सतयुग में स्वर्ग लोक में एगो मीटिंग जुटल देवता लोग के पीछे छिड़ गई चर्चा होखे लागल ये सत्य क्या है। कलू बोली सुनाता नियारा बड़ा सा मन करता तारा मन के रोकम ना नो। देवता लोग में बहुत छिड़ल सत्य क्या है अपन अपन मत देवता लोग बतावता। वही समय हरिगुण गावत बिना बजावत मृत लोक से स्वर्ग में नारद जी पहुंचले। कहले जी नारायण नारायण कैसन बरियार मीटिंग जुटल बे। आज के मीटिंग के विषय के चर्चा का बा। देवता लोग बताओ जे हे नारद जी आज के विषय है बा सत्य पर बहुत छिड़ल बा। नारद जी पूछले के का कहता। देवता लोग कहता जे केहू कहता नारद जी उमा कहूँ मैं अनुभव अपना सतहर भजन जगत सब सपना। कहले जे बन कर
भोला बाबा के मौत ह जौन पार्वती जी से सुनावता रहे। और लोग का कहता केहू कहल जे हे नारद जी, केहू कहता जे राम नाम सत्य है, कहले जे का राम नाम सत्य। एजा तो बहुत पहले बहुत पीछे सत्य आवता, हम तो मृतलोक से उस सत्य देख के आवता नहीं जौना का नाम का पहले सत्य लिखल बा। देवता लोग कहल जे तनी बताई महाराज वो व्यक्ति के नाम। हम नारद जी बतावता रहे कैसे हो कैसे? अरे कहानी लोगों को हता सगरे जबानी, अरे कहानी लोग कहेला, कहानी लोग कहता राजा महान उनकर प्रजा महान हो, करे गुणगान जकर सकले जहान हो। हरे चरित्र पवित्र जैसे गंगा जी के पानी। लोग कहल जे नाम बताई महाराज, करे बताओ तानी भले टली जाई है या चल हिमाचल, झूठ नहीं होई विधि लेखनी के बात। हार डर नहीं सकी हरिश्चंद्र जी के बानी। कहे जो व्यक्ति के नाम है सत्यवादी राजा हरिश। विश्वामित्र जी कहले नारद का कहता रह तरह बुझाता। नारद जी कहले के कहता रह बुझाता नहीं। हमार नाम का हो ना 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 जौन बात जौन चीज जेकर कहल कब रद्द ना होला ओकरा के नारद कहल जाला। कल जो ठीक बात चला तानी कहले जाई नारद कहबे ना करे ले मनवा के छोड़े ले। अब देखी केहू के सुख केहू खाती दुख हो जाला आ केहू के दुखवे केहू खाती सुख हो जाला। इमे हरिश्चंद्र जी के पैसा भगलती नहीं के। नारद जी विशेषण दे के चर्चा कर देले, बड़ाई कर देले, अब विश्वामित्र जी का क्रोध हो गई और स्वर्ग से चल ले। कदर जाता नहीं नारद कहले जाई महाराज चलता रे कदर देखता नहीं। अरे देखी कतना दान करेले जे कर हई बखान करेले, खीसी में ऋषि विश्वामित्र जी बयान करेले, देख कतना दान करेले जे कर हई बखान करे। हाँ कतना बड़न सतवादी चलता नि पाता लगा दे, एड़ी उठा के कतना जनया समान धरेले, देख कतना दान करेले जे कर हई बखान करेले। अरे तो चीकिरी गई तीरी के खिंच के कहले चीचिरी के, मेठे वाला चीचिरी ना। अब बहुत बहुत पुरस्कार, बार बार नमस्कार भाई धर्मदेव किराना दुकान टेक्निवास, बहुत बहुत पुरस्कार देनी, बार बार नमस्कार। अब राजा हरिश्चंद्र राजभवन में सुतल बड़े, सुतले में सपना देखे लगले। आ सपना का देखत रहे? अरे सपना में देख लेना हे राजा, सपना में देख लेना तो सुतल रहले हो भवनवा राजा। सुतल रहले हो भवन राजा, सपने में बाबा एगो दर्शनमा दिहले ना, आ तो धोवे लगले हो चरण राजा। बाबा धोवे लगले हो चरणवा राजा, सपनवा जे मुनि जी के मनवा के यार मनवा जन लेना।
भाई टिंटू यादव व्यास वैशाली जिला बहुत बहुत पुरस्कार रो के गोड़ लागत नहीं हम आशीर्वाद के कमनामा हमरा के बड़ी बड़ी पुरस्कार देने हमरा हेमंत बाबा के पिताजी हाँ जी माननीय पूजनीय ओम प्रकाश गिरी जी जौना माता जी के श्राद्ध महल में जो माता जी के आत्मा के शांति खातिर हमने के प्रार्थना करब जा जे मुनि जी के मनवा के अरे मनवा जो न लेना अब मलन तो दिहलनी राज पाट कुल्ही दानवा राजा दिहलनी राज पाट कुल्ही दानवा राजा सब मनवा ने देख लेना हमारा हेमंत बाबा भी बड़ी बड़ी रुपया पुरस्कार देने पूरा ये गिरी परिवार के गोड़ लागत नहीं हमारा कर्मू बाबा भी बड़ी पुरस्कार देने कर्मू बाबा रोरा रुपया देला के कौन काम बा ना कहियो काजा सुगा जे हमरो गाड़ी के कहियो चला दे उहे ढेर बा अच्छा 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 अपना बड़की माई के माता के नाम पर बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन ए अजीत जी एगो बात कहले है तनी वही बेर से हमरा बतिया खटकती है माला वाला दिया तो केहू कहला जे हमने के हेमंत बाबा के माँ हतारी के स्वागत में आयल मैंने श्राद्ध में आयल में तो कहले जे ना है सब कर माई है हमनियो के माई है तो खाली माइये के माई कहब बाबू के ना कहला है कहली जे बाबू हमने के हम सब कर तारा कहे के चाहिए बाबू हमने के सब कर कजी कहे के चाहिए उनकर माई सब कर माई है और उनकर बाबू सब कर बाबू खाली माइये के माई कहब तो बाबू कहाँ जाए कौन बात ना तने मिस्टेक कहल ऐसा कहले कहले बड़ा आज जब हमने के अपना माई के श्राद्ध में आइल बनी जा ते एगो औरी बात तू हलू कहल उ का कौनो केहू के स्वागत करे खातिर भइल जे तने सामने के दलवा के राजा तरोरा कहनी ह जे हमने के लोग दोसरा का दल में ना जाला जे दल बांटल बा जब माईए के दल में माईए के श्राद्ध में सब जुटल बा सब करी माई होई ते जे दल रह गेल बा हो ठीक करल रुक रे तू अपन बजाओ तारा के हड़कावत रहे मानी ना वो जे हादी ह वो जे हादी ह मानी ना बाका डफली हो वो जे हादी ह मानी ना अब देखी बहुत बहुत पुरस्कार बार तनी मनी हंसे खातिर के हागुल नहीं तो सब हमने के अपन बनी जा अपना घर के प्रोग्राम बा सब अपन बा एजा केहू से कोनो कोनो ना बैर बा ना केहू द्वेष बा सब अपन प्रिय बा अब राजा हरिचंद सवेर के बेरा मुंह नहीं खन धोवत दरबारी लोग कहते जे महाराज मुंह धोई नाश्ता से रात कहले जे रात के बड़ा अद्भुत सपना देखले मैंने महारानी अली कहले महाराज मुंह धोई सपना झूठ होला कहले ना महारानी हमारा नाम के आगे सत्य लिखल बा तो हमार सपनों सत्य होई इतने में दरबार के दरबान जाके कहले जे महाराज गेट पर विश्वामित्र जी के आगमन भइल कहले जे बुलाओ विश्वामित्र जी जब राज सिंहासन में समीप पहुंचता नहीं राजभवन में ए धीरे धीरे हो चल कहले बाबा गोड़ लगता नहीं कहले जी कहले जे महाराज बड़ा लेट कहनी हो कहले हमरा के चिंता कहले रौरे इंतजार में अभी बेर मुंह नहीं खी धोले कहले तो बड़ा ज्ञानी आदमी बड़ा तू कहले महाराज आई दिलीप बाबा तारा कुछ याद बा कहले बाबा वही इंतजार में तत्व नहीं खी कहले सपना के बाद मैं ताजा करा के आ संकल्प करा के आ पूरा राजपाट ले लिया राज सिंहासन पर महाराज बैठा दे रहे अभी समझ से पिछले बाबा अब बोली ए दास के का आदेश करता नहीं कहले जे हे राजा दान के बाद एगो उपदान होने जरा के ठेठ में दक्षिणा कहल जाला अब दक्षिणा के बिना मैं दाने बेकार हो जाला कहले हरिश्चंद्र जी मांगा बाबा दक्षिणा का चाहत रहो विश्वामित्र जी कहल जे 1000 सोना के मोहर हरिश्चंद्र जी ठठा के हंसले कहले जे बाबा मंगनी है लेकिन बेमत के हिसाब से ना मंगनी मंत्री के बुला के घर से मंत्री खजाना खोल दो बाबा के खड़ा करो अपना मर्जी से मोहर काढ़स विश्वामित्र कहले बेवकूफ राजा हम जंत्र ने जे धन आवेला तो बुद्धि गबड़ाला तहां धनवो कोइला बुद्धियो कोई कहले जेकर माने बाबा कहले जे राज सिंहासन हमारा नावे लिख देलो
अभिराज कुछ तोहरे नाव से धइल बा कहले जो एक बाद भी दक्षिणा देव कहले जे कैसे देव कहले जे अपना के बेचो कहले जे कहाँ बेचबो कहले जे कहीं बेच देव कहले जे ना पूरा पृथ्वी के एक छत राजा तू रहल हो आ पूरा पृथ्वी हमरा के दान में दे देले बड़ो अपना के बेचबो कहाँ कहले जे एगो जगह है बे बाबा कहले जे नाम बताओ कहले जे काशी कहले चतुर्थ बाड़ शास्त्र में पढ़ब सब है काशी के मृतलोक में वर्णन ना होला शंकर जी के त्रिशूल पौ नगर बसावल बा ऐसे ओकर मृतलोक में गिनती ना होला कहले तब कहले बाबा 29 दिन के टाइम दी 30वां दिन रो आई काशी में और दक्षिणा हम चुका दे कहले जा तरह का टाइम दे दे अब देखिए विचार करो सब है दिमाग से काशी से अयोध्या का दूरी कितना बा अयोध्या से काशी में पैदल जाए के बा खैला के गोली मारो पानियों नहीं खे पिए के जल काशी में पहुंच न जाए राजा रानी उनकर लड़का रोहित कुमार पैदल जा रहा बनो रास्ता में रोहित कुमार चलला से असमर्थ हो गए थाक गए पैर में छाला पड़ गए हर हर आंख से आंसू गिरता डर के मारे बाबूजी से ना कह के अपना माई से कहे जे माई जे उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई पानी उपासे भूख प्यासे राह चलल ना जाए उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई कतना दूर काशी बा नगरी चलल जात ना डहरी चलल जात ना लागत घाम या राम कलीजा बैठ के तनिका छहरी बैठ के तनिका लेका कहते जी माई बाबूजी के दस समझाई रोवे लन बिल खाई उठल गोड़ में फोरा कोरा ले लेना रे माई हेमंत बाबा के भी बड़ी बड़ी रुपया पुरस्कार मिलो एगो भैया का तरफ से बड़ी बड़ी रुपया पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। अब देखिए राजा काशी में पहुंच के बाजार में गोले धीरे धीरे चाह चला दहो बड़ा बरियार भीड़ जुटल यह नाम पर जे दुनिया में हर चीज के बेचाइल देखल रहे जा मरद मेहरारू लड़का के बेचाइल ना देखल रहे बड़ा बरियार भीड़ जुटल एगो पंडित जी भीड़ देखले तो कहल कैसन भीड़ लागल बा लोग कहल जे बाबा वो जब मरद मेहरारू लड़का बेचाता और पंडित जी भीड़ चीरत पहुंचल है आज जब पहुंचले कहले जे इनकर दाम बोलो हरिश्चंद्र जी कहल जी बाबा इनकर दाम 500 सोना के मोहर बा पंडित जी झोरा में से निकल कहले जे बाबा बेचत नहीं खी गिरवी राखता पंडित जी देख के आज जब कहले नु रानी सभ्या के चल दसिया जब दासी कहले तो राजा हरिश्चंद्र के औरत के आंख से आंसू के धारा बहेला हर हर आंख से धारा बहता हाथ जोड़ के पंडित जी से कहले जी बाबा तनिका भबेलम जाई आ राजा की ओर इशारा क के का कहतरी पंडित जी से कहतरी जे ठहरी तन देख ली सुरतिया ए बाबा जी राजा जी करता कहतरी जे फेर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी हरि तन देख ली सुरतिया ए बाबा जी फिर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी
भाई सुनील जी बड़ी सुंदर बेंजू वादक हमारा हेमंत बाबू के बड़ी बड़ी पुरस्कार देने कहते जी हम तो जिया अपना लाल के निहार के रौरा कैसे रहली हमनी के विसार के एकरा से पूछब कुछ लतिया ए राजा जी फिर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी रह दे एकरा से पूछब कुछ लतिया हो राजा जी फिर कहिया होई मुलाकातिया ए राजा जी हमारा दिलीप गिरी व्यास जी हमारा हमजोली व्यास हाँ जी ये अपना आप में एगो अलग स्थान रख ले बा सिंगल गौना गा के रात रात भ अपन अकेले एगो छवि बनौले वाले बाबा गोड़ लागत नहीं आशीर्वाद के कम ना बाबूजी देखी समय कब केकरा के कहवा ले जाके खड़ा करी केहू जानते हैं विदेशी बाबा समय कब केकरा के कहवा ले जाके खड़ा करी केहू जानत नहीं खे अब देखी ओह राजा के रानी के दासी बने के पड़ल बहुत बहुत पुरस्कार भैया करम तो जकरा रहे अनेको दास गिनती ना रहे बाबूजी और शंख जकरा दरबार में नौकर चाकर रहले गिनती ना रहे आ वो दरबार के रानी के दासी बने के तो जकरा रहे अनेको दास और दासी हो रानी खुद ही दासी बन गई जकरा रहल अनेको दास और दासी हो रानी खुद ही दासी बन खंड नहीं अखंड जमी पर रहल जकर अधिकार खंड नहीं अखंड जमी पर रहल जकर अधिकार हाँ जी कहाँ गइल वो सोना चांदी के अपरंपार भंडार रे उरानी खुद ही दासी हो गई तो कहवा गइलन नौकर चाकर चापरासी हो उरानी खुद ही दासी कहवा गइले रे नौकर चाकर चापरासी हो उरानी खुद ही दासी बन गई समय ओकरे नाम हम भैया जेना रहे सब खाली हटा दो हो लत पर जाई समय ओकरे नाम हम भैया जेना रहे सब मने बराबर होला समय एक बराबर ना रहे ना जिंदगी में आवत रहला खुशी कहियो गम रे उरानी खुद ही दासी हो गई तो मिले न बेरा पर बबुआ के रोटी बासी हो उरानी जौना लड़का के नाश्ता सोना का थरिया में नौकर सजा के पीछा पीछा घूमे से जे मालिक हेमे से एगो मुंह में डाली ना नहीं होने लड़का मुंह फिर दे वो लड़का के बसिया रोटी खराई मेटावे खातिर नहीं खे मिले न बेरा पर बबुआ के रोटी बासी हो रानी खुद ही दास मिले न बेरा पर बबुआ के रोटी बासी रे रानी सबेर का बेरा फेन राजा बाजार लगोले आ उनका के किनले जात के डोम समय पूरा हो गए विश्वामित्र जी के खड़ा हो गए राजा उनका के दक्षिणा देके आ डोम का पीछा चल दिले डोम का पीछा चल दिले 10 टेक लेके गोइल अचके में पीछा घूम के कहता रे तोरा में हेता ना पूंजी लगा देने तोर नाम जान ने का हो हरिशन जी हाथ जोड़ के कह जी मालिक लोग हमारा के हरिशन कह नाम रखा तारा सताबादी के बेचा तर लो मर्दे मेहरारू लइका फैका बाजारी में तोर ई नाम ना रही
तो नाम रही हरिया। देखिए राजा हरिश्चंद्र के नाम के चेंज करता जात के एगो डोम। जहिया तकदीर धोखा दे दीनू, यह किस्मत धोखा दे दी, विदेशी बाबा हाथी पर बैठ के जा रहा तो जात रहा तले कुकुर काट दी। यह तकदीर धोखा दे दी, हाथी पर बैठ के जात रहा तले कुकुर काट दी। अब जात के डोम और राजा हरिश्चंद्र के नाम के चेंज के से तोर नाम ही ना रही, तो नाम रही हरिया। अरे हरिया हो गईले हे राजा हरिया हो गईले। अब बरिसल विपत्ति बदरिया राजा हरिया हो। बरिसल विपत्ति बदरिया राजा हरिया हो गईले। कहाँ गईलू राजपाट उठाट बाट कचहरिया। समय मरल सिमूड़ा, समय मरल सिमूड़ा, मुर्दा घाट के नौकरिया सुनले डोमवा से गरिया राजा हरिया हो गईले। समय हंसा दी समय फंसा दी जिया दी मुआ दी। पुरुष बलि नहीं होते समय होत बलवान, कुरुक्षेत्र मैदान में वही अर्जुन वही बाण। समय हंसा दी समय फंसा दी जिया दी मुआ दी। सब कुछ वो करवा दी, बाकी डोलले ना सतबादी भलही बेचले में हरिया राजा हरिया हो गईले। ए सब कुछ वो करवा दी, बाकी डोलले ना सतबादी भलही बेचली हले में हरिया राजा हरिया हो गईले। राजा के ड्यूटी लागल स्मशान पर। कहले जी मालिक ए जाके नियम का बा। कहले जी बिना कर लिहल एगो लाश दफनावल ना जाए। हरिश्चंद्र कहले जी मालिक का जने कहियो कोनो यार के लाश से आ जाए। कहले सरा चाहे यार के लाश आवे तब, चाहे गदार के लाश आवे तब, चाहे पाहुन के लाश आवे तब, चाहे सार के लाश आवे तब, चाहे यूपी के लाश होखे तब, चाहे बिहार के लाश होखे, नियम एगो बा। अब राजा हरिश्चंद्र ड्यूटी देता रहे। आइए ने देखी और रोहित कुमार फुलवारी में फूल लेवे गोल बड़े बाबा के पूजा करे खातिर आ तले उनका के सांप काट देले बा। गिर के छपटाता रहे। उनका उम्र के लड़का आके फुलवारी में से कह जाए दसिया तोरा लड़का के फुलवारी में सांप कटले बा। रानी चली जे दौड़ के चल जाई। पंडित जी के मेहर से ना पैसा पायल बड़ू मैं काम कल तो जाइ अब घर के काम मैं उरियावे में गधबेर हो गई, झोलनहारी होखे लगल। रानी दौड़त जा तारी ढहर ढिमलात आ लड़का के लगे पहुंचा तारी। देखते जे तम से प्राण छूट गया। लड़का के लाश गोदी में उठा के हम पंडित जी के घरे आवत तारी आ रास्ता में बिलख तारी आ दुनिया के मालिक से ओरहन देता तो मेहरारू के तरह ओरहन देली से सुनी कैसे कहता रही। जे विपतिया में डलले हे रे दाईबा, आज विपतिया में डलले रे हया बलायो बरतिया के, आज विपतिया में डलले रे। कोई नहीं कमन हम पाप हो हमारा बबुआ के कटलो शीशा। रोवेली पीटी पीटी छातिया, आज विपतिया में डलले रे। छोड़ी के सुगनमा अरे भागल हो हमारा कर्म में योगिया अभी शरत नहीं खे सुरतिया।
आज विपतिया में डलले दाई बा पूछी है जहिया सजानावा तो कहब कौन बचानावा कहे जे कहवा बिलवा बोलू हमार फतिया आज विपतिया में डलले रे दाई बा आके कहली जी मलिकाई कुछ पैसा दे देती तो कफन किन के लड़का के लाश के दफना देती और पंडित जी के महाराज झनक के कहली ना देख बकबू ऐसा नहीं कर रहा बड़का राजकुमार मोहल बड़े ऐसा तो 200-300 लाश रोज लड़कन के फेंका था बिना कफने के कहली जी महारानी भिखी मांगो के लड़का ओकरा खातिर राजकुमार होला होला सारी फाड़ के लड़का के लाश तोप के आधा साड़ी से अपन तन ढंग के आसमशान के रास्ता में जाता रही वीरान स्थान आसमशान 12 एक रात बज रहल बा सुनसान आस्थान बा रास्ता में अब केहू को ओरहन नहीं दे अपना किस्मत बचा खतरी भाई अपना किस्मत बचा खतारी आ कहते जी में केहू के दोष नहीं खे ना मैं हमारा तकदीर के दोष हो जई करम के कमाई हो आज विपत्ति आया के घेरली सुने न के हो रे गरम के कमाई विपत्ति आया के घेरली सुने के हो रे ई करम के कमाई हो विपत्ति आया के घेरली सुने न के हो रे गरम के मऊवतियो मुहा फेरली सुने न के हो रे जाई के करा लगिया से जरी गईल भागिया मंगला से केहू के न मिली माऊआ मऊवतियो मुहा फेरली भाई विश्वकर्मा जी विदेशी बाबा के नाम पर बड़े बड़े रुपया पुरस्कार विश्वकर्मा बाबू के बार बार नमस्कार। अब जाता रही श्मशान पर लड़का के लाश रख के हाथ जोड़ के कहते रही हे श्मशान के देव आज ये हमला पर सहायता हो जा सहयोग कर दो जे अपना लड़का के लाश के दफना दे आ ओ जाके दृश्य कैसन बा ओ जाके माहौल कैसन बा ओ जाके वातावरण कैसन बा हवा ओ जाके कैसन बहतिया। अब देखी चारू ओरिया लागोता भाया हो घिना मन लागे कुकुरा लेके भागे ठटरी आसियारा कहीं फारता तरी आ जेवना देह पैतर के सावन हो घिनावन अब रानी की आवाज राजा हरिश्चंद्र सुन ले आके कहले जे हे स्त्री तू के हो ये बड़ा वीरान स्थान स्मशान पर कौना दुख से दुखी बाड़ी कहले महाराज हमारा दुख के बारे में जमन पूछी अभी बनत ने देखा झनका था पीछवा से बोलता है झनके के ना चाहे मायक का राजा रानी के आवाज से पहचान गल कहे महारानी रानी से ब्याह राजा के देह कोरिया हो रहे लाश के धुआं लागत एगो लाश लोग कुछ जरते छोड़ के चल गए रहे अचके में लोहर फूटल अजोर भूल कहली महाराज रौरा आई देही के दशा का कोई बने आ का करता नहीं है जा कहले जे हे हमार नौकरी लागल बा हे हमार ड्यूटी बा दोनों प्राणी बात करता तने में लड़का के लाश पर नजर राजा के गोल कहली महारानी है लाश कैसन
कहे 2 मिनट पहले जैसा गुजरनी हो कोनो लाश ना रहा। भले महाराज इलास करे, महाराज इलास कहे जल्दी बोला, करे महाराज इलास तोरा रोहित के मार्केट के ना तेरी तोरा बेटा के लाश है। चल जो एक के दफनावे से पहले कर देवे पड़ी। कहली मालिक तोरा बेटा के लाश है। कहले जे हमारा बाप के लाश रही तब जेकर नून खाता नहीं ओकर कानून ऐसन बा, ये देह से नमक हरामी ना होई। कहली जो महाराज रोरा नाम के पहले सत्य लिखल बा, तो वही नाम के संग हमरो नाम जोड़ल बानू, वही सत्यवादी के हमार धांगनी हुई। अब देखी स्त्री में, नारी में, मेहरारू में, मैडम में, बीबी में, पत्नी में बड़ा अंतर बा। अर्धांगिनी सबकर अर्थ ना होला, सबका पद ना मिले ना। कर जो रौरा अर्धांगिनी हम सत्यवादी के हम अर्धांगिनी हमी। अर्धांगिनी के माने आधा तू आधा कैसे कहते रही हो। एगो गीत रहे विदेशी बाबा शायद भरत शर्मा जी गोले रहे, पुराना गीत। जिन में हदीर चलना बजल सहनाई, का जाने कोई सन हमार आज होत बेविदाई। कलिए महाराज फारी के सारी अब बनवनी का भाना में से तो बले बानी अपन तनमा हो सजाना। महाराज चरम सीमा बात दुख के कहानी में चैलेंज करता रही। हे दुनिया के मालिक से जमून तू देव का जिंदगानी में करिए। बाद भी हे परम पिता परमेश्वर यह अबला का परीक्षा लेके देखो, वो परीक्षा में यह अबला फर्स्ट पास हुई। ले लहो विधाता जवन, ले लहो विधाता जवन ले इम्तिहान अधवे से तो बोले बानी तनमा हो सजनावा। लाश के नंगा को धली है, कहली है कफल्ला धर्म के खातिर मिथिलेश बाबा बहुत बहुत पुरस्कार देने बाबा को बोला। धर्म के खातिर दारावान मुर्दा घाट के कोइला हो विधाता हमारा स्वामी सम्राट के। माने टीवी यूट्यूबर के मालिक बड़े बहुत बहुत पुरस्कार। बुझाइल जी हरिश्चंद्र जी धर्म से डगमगा जाए हैं, पैर डोले लागल, कहे डोला दल पैर सीधा रखा महाराज। रोपले रही जन, रोपले रही हएड़ी जन डोले चराना अधवे से तो बल बानी तनवा हो सजनावा। पहले यही कफनली लाश के नंगा को देली कर देवी औरत से कफना उघार हो। चहली जी बदला में अपने नंगा हो जाए, अपना देह के वस्त्र चहली जी उघार कर दी। चंदन से चुनरिया चहली
अभिषेक बाबा, अभिषेक तिवारी जी बहुत सुंदर व्यास, हम यहाँ सबसे गाइले सभ्यता बा। अभिषेक जी के हार्दिक हार्दिक शुभकामना बा। चली जलंगा हो जाई, चले आकाश से देवता लो जय जयकार करे लगे, जय हो सत्यवादी राजा हरिश्चंद्र की। फूल के वर्षा होखे लागल, धरती डोले लागल, आकाश कांपे लागल, डोले लगली धरती कांपे, डोले लागल धरती कांपे, लागल समाना में धन से तो बोले वाली तनमा हो सजनावा। सत्येंद्र सिंह के बेंजू बादक हमरा के बड़ी, हेमंत बाबा के भी ठकैचा बड़े हमरा के बड़े बड़े पुरस्कार दिले। शोक के आदेश बा, तब धरती कांपे लागल, आकाश कांपे लागल, धरती डोले लागल, जय जयकार होखे लागल। धीरे से बैठ जा सुनी। देवता लोग कहल हे राजा हरिश्चंद्र, तहर परीक्षा लिया तो परीक्षा में फर्स्ट क्लास फर्स्ट पास हो गलो, हमने से कुछ मांग लो। कहल मांग लो, ये तो शब्द हम नहीं की सुन ले अपना जीवन में। मांगला के तो मान ही हम नहीं की बुझ। करे महाराज हमने से कुछ ले लो। करे जना जिनके में हाथ ऐसे नहीं खे भइल, ऐसे भइल बा। कहलो जे हमने से कुछ ले ले राजा, तहर परीक्षा लियात रहल हो, तहर राजकुमार जिंदा क देहल गइल, तहर राजपाट तहर नामे वापस दे देहल गइल, हमने से कुछ ले लो राजा। कहले जे महाराज यदि हरिश्चंद्र पर सब इतने खुश बानी, रो से हम कहता नहीं कि यदि हमारा पे इतने सब प्रसन्न बानी, तो हमरा के दिहला के काम नहीं खे। खाली एगो बात ध्यान से सुनी, जे धसी जाई धरती, ए बाबू धसी जाई है धरती, आधारा मामा डूबी नली में, धसी जाई धरती, आई धारा मामा डूबी नली में, अधर्म धीरे कारण मार जाई गली गली में, ए धर्म धीरे कारण मार जाई गली गली में। आरो तो पुकारो आ देवता लोग खल बली में, आरो तो पुकारो आ देवता लोग खल बली में। कहले राजा जे सतयुग में हो रे गोइल कैसे होई बली में, ए सतयुग में हो रे गोइल कैसे होई है बली में। हरिश्चंद्र जी हाथ जोड़ के कहले जे रो सब इतना प्रसन्न बानी, तो जौन सतयुग में हमार परीक्षा रो सब ले ले बानी, कलयुग में भुला के कबो कोनो भक्त के गलतियों से ऐसा परीक्षा लेवे के प्रयास जन करो सब है, नहीं तो द्वार पर खाम्हा में बांध के लौरी से मार के हाड़ मांस चामाल का को के प्राण काट दिए।